कंप्लीट हो गई, अभी भी ट्रेंडिंग में बा इंस्टाग्राम पे। फिर से प्रिंस बाबा गर्दा उड़ा था, प्रिंस बाबा देता पूरा लगा था कि ब्रजेबिया फट के निकल जाएगा। लगातार प्रिंस बाबा की तरफ से लाखों लाख रुपए का पुरस्कार। गाना के बोल कुछ ऐसा है। शिवा भाई कि भंगिया धतुरवा हे भोले बाबा तोहरा चढ़ाइबो। रउआ लोग एक बात हम सबसे पहले बता दे चाहता नहीं कि राउर शिवा बबुआ के गाना है इतना बता दे चाहता नहीं कि दुनिया में कोई ऐसा बड़का स्टार नहीं खे जे गाना के चोरी करके ना गईले बा। रिकॉर्डिंग भी होता भैया, मन हुई तो ई चीज जरूर वायरल करी है, काहे कि बड़का बड़का स्टार हमरो से बड़का स्टार गाना गईले बा हमर चोरी करके। एक समय रहे भैया कि हम केहू के कहत रही है भैया तनी हमार वीडियो के एक्सेप्ट कर ना इंस्टाग्राम पे, वही स्टार आज हमनी दोनों भाई के गाना चोरी करके गईले बारन। नाम ना खोले भैया, प्रणाम प्रभु आप ऐसे ही बढ़ते रहिए। कहना शिवा भाई हाँ हाँ आजा कि भंगिया धतूरा भोले बाबा तोहरा चढ़ाइबो, हे भोले बाबा तोहरा चढ़ाइबो, देखिए यह गाना हमारे इंस्टाग्राम पे वायरल हो रहा सर। हिमांशु भैया कहाँ जाता रहता, गाड़ी रोक के रखा साइड में लगा था, साइड में लगा दी भैया। लेकिन कहा था कि ये भोले बाबा चारुआ और ये हमारे बड़े भैया सिंगर रणधीर कश्यप भैया जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार। और एक बार चाहब कि भाई के लिए ताली हो जाएगी चाहिए। हमारे भैया हमें एक बार ताली बजा दे भैया के लिए। और एक बात और बता देता हूँ, हमारे आदित्य कुमार गिरी एक इंस्टाग्राम आईडी पर वो लोग फॉलो करी, इनके तरफ से भी बहुत लाखों लाख रुपए का पुरस्कार आयल बा। हमारे छोट भाई बा, रुआ लोग जैसे हमारा सपोर्ट करता नहीं इनको सपोर्ट करी। कहल जाता है शिबू, शिबू हमारे सबसे ज्यादा खास मित्र, वो लड़का तो बहुत ज्यादा खास मित्र बा हमरा खातिर, कहीं उनका तरफ से भी हजारों हजार रुपए का पुरस्कार आयल ओकरे खातिर भैया गाना हम गईले रहे। कौन सा गाना रहा सर? कोरसे रहे का? हाँ। ए भोले बाबा पागली छोड़ गई ससुराल तोहरा कि कोने बनू हम बोल गए रहली है जे इंस्टाग्राम पे सबसे ज्यादा वायरल रहल सर। जाना तारा कौन बोल बा? बोल जाना तारा ना, हम ना जानी, हम बता बता नहीं। हां लेकिन कहता सोशल मीडिया पर तनी कैमरा के नीचे कलो। हां आके नदिया में खोजिया आके बगिया में खोजिया तोरे खोजत रहली पगली आगे पता नहीं चला बात के कर से पूछिया। कुछ भी बोलते हो है ना? क्या कि दोसर बगौरा लेके सुगनिया। यही गाना मानो वायरल भइल रहे भैया। आज गुलरी के फुलवा बेली के जा, लेकिन हमनी के बोली नहीं खे, हमनी के बोल बा ए भोले। देखिए हमारे रोहित भाई और शिवू भाई के तरफ से लगातार पुरस्कार पे पुरस्कार। और हमारे छोट भाई आदित्य कुमार गिरी जी के इंस्टाग्राम फेसबुक सब आईडी वाला जानत हो। बहुत बहुत बड़ा फैन बा भैया का। हाय हाय हमारे छोट भाई मनी देखिए पूरे यूट्यूब सोशल मीडिया पर बता दे ज्यादा नहीं कि देखे में तो लगा था कि बड़ भाई बा, लेकिन हमारे छोट भाई अमित है। एक बेर वो लोग सोशल मीडिया पर ज्यादा से ज्यादा वायरल करें। एक बेर अमित भाई के लिए आप लोग ताली बजा दीजिए। ताली बजाइए आप लोग जरा, छोटा भाई के लिए। कहीं ना कहीं यही भी स्टार है, पता है काहे कि छोट भाइयों के बड़ भाई के पैसा कहीं ना कहीं ये भी स्टार है, बहुत बड़ा स्टार है। कहीं बबुआ के भाई है। अरे भाई शिवा बबुआ भाई हमारे भाई भाई क्या जान हवे हमारे भाई। लेकिन वो कहता आगे देखला सुरतिया गे तारा सखिया क्यों रहले बिसार के पखार के बतिया। फिर से हमारे राजा बाबू विद्यापति धाम जी की तरफ से बहुत बहुत हजारों हजारों रुपए का पुरस्कार आए। जय जय बा, जय जय बा। कहे कि लेके कहता कि दोसर बग झूला कहीं ना कहीं हमरा मेहरारू उधर से देखा तक कोना वैसे एक बात कथी का बताई छै लेके सुगनिया गुलरी के फुलवा होली गे जा। साचो में बदल गेल बिया का। लेकिन फिर से ओहे भाव में आवे के बा, ओहे भाव में तनी अपना जे ट्रेंडिंग भइल बा उन कोरस गा के देखाबो। ए भोले बाबा बगली छोड़ी गईली। अरे जिया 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 8 लाख रेस कंप्लीट बा। यही आवाज बा भैया कि अभी दोनों भाई के नाम क दिले बा, भले हम गा दिले बानी लेकिन पूरा गाना बा शिवा भाई के। हनु सुननी है कौन कौन भाई एक बार हाथ उठा दी ई गाना के लिए। ई गाना कौन कौन सुन ले बा भाई? ये हमरा उम्मीद नहीं खे होत। पीछे से सब सुन ले बा शिवा भाई। गजब सही में पता भाई हमनी के उम्मीद बा कि कहां कहां बाजत होई। पूरा इंडिया में बजता, काहे कि बहुत बहुत बड़का बड़का कैरेक्टर के स्टार बनले बा। अब बतावा ई गाना हम ही भाई के साथ कोरस कैले रही, वो भी वायरल भइल रहे। हम कहनी शिवा भाई के ई गर्दा छोड़ाई का गर्दा गाना के बोल रहे भैया भोले बाबा के भीड़ एगो भक्त जाके कहता। हाय हाय हमारे चाचा जी के सुबेश चाचा जी के तरफ से बहुत बहुत सारा पुरस्कार। और कहना है ए भोले बाबा पगल छोड़ गई ससुरार की कैसे तोहरा दुआरा जाई। मेरे माता जी का तरफ से बहुत बहुत सारा पुरस्कार। माँ मतलब समझ लीजिए कि दुनिया का माँ, मेरी माँ दुनिया की माँ, उनके तरफ से बहुत बहुत सारा आशीर्वाद पुरस्कार। माँ की चरणों में प्रणाम। अरे बहुत सदर प्रणाम। और कहना है ए भोले बाबा कहता गड़बड़ा गेल भाई, हम दूसरा पोज में आवत चाहत रहे। कोनो बात नहीं है। फिर कहता कि कैसन किस्मती के हो खेला आ समझ नया बेलाएरा लेकिन तो कैसन किस्मत समझ नया बेलाएरा भोले बाबा पगली छे देखिए हमारे को भतीजा है, रिश्ता में भतीजा लगेला, अंकित कुमार गिरी, जिनके पिताजी का नाम है ओम कांत कुमार गिरी, जिनके हमारे बड़े भैया समान, उनके तरफ से लाखों लाख हजारों हजारों रुपए का पुरस्कार।